जै माता दी सारें गी। अज्ज अ'ऊं तुसें गी कविता सनान लगी आं। इस कविता गी मेरी मम्मी ने लिखे दा ते इस कविता दा नांऽ ऐ धियां। कुक्ख इच्चा बची आइयां, हून इ'नेंगी जीना देओ। कुक्ख इच्चा बची आइयां, हून इ'नेंगी जीना देओ। धियां पढ़ाओ, धियां बचाओ, मां-प्यो दा नांऽ रोशन कराओ। धियां पढ़ाओ, धियां बचाओ, मां-प्यो दा नांऽ रोशन कराओ। नेईं इं'दे उप्पर करो अत्याचार, नेईं इं'दे उप्पर करो अत्याचार। द'ऊं दिन ठंडा घुट्ट पानी इ'नेंगी बी पीना देओ। द'ऊं दिन ठंडा घुट्ट पानी इ'नेंगी बी पीना देओ। सारे रली-मिली इक्को नारा लाओ, सारे रली-मिली इक्को नारा लाओ। धियां पढ़ाओ, धियां बचाओ, धियां लखाओ। धियां पढ़ाओ, धियां बचाओ, धियां लखाओ। बैह्शी दरिंदे कोला इ'नेंगी बचाओ। धन्यवाद। मिगी मेद ऐ तुसें एह् कविता शैल लग्गी दी होग। ते साढ़े चैनल गी तुस लाइक करेओ, सब्सक्राइब करेओ ते जैदा कोला जैदा शेयर जरूर करेओ। धन्यवाद।